कोई आवेगी ना, तै घेटी में गूठा दे दे रोवेगी तेरे लखण देख के, सुधर जा। ये कूड़ा भी ले जाऊं सूं, दोनों काम हो जाएंगे। हाँ, कित चाली महाराणी? माँ, कूड़ा गेरण जाऊं थी कुरड़ी पे। इब टेम होया तेरा? तो के हो गया फिर, घर के काम घणे थे, अर मैं तो थारे धोरे आऊं थी। चालो दोनों चालां हां, गोबर की गेर आवांगे। अच्छा, मेरा सहारा लेवेगी, तन्ने शर्म ना आंदी, मन्ने के ले जावेगी? तो के तेरा के बनेगा? ओ माँ, चार डांगर सै, घणा ए काम हो जा है, अर दोनों जणी जावांगे तो बखत ते काम हो जाएगा। तू मन्ने लेक्चर ना देवे, तन्ने काम ए खातर ल्या राखी है। काम खातर ल्या राखी हूँ, मैं कोई नौकरानी सूं? घर में माणस हूँ, बराबर में काम तो करवाऊं हूँ, मैं के नाटूं हूँ? बहुत देर होगी है तेरी चक चक सुणदी ने, शर्म कर ले, तेरी सासू लागूं, स्यामी बोलण लाग री। माँ, मैं तो राह सिर की बात करण लाग री हूँ, बेरा रे थम छो में क्यों आ रहे हो? अर वो भी इतने बूढ़े तो होए कोनी के काम ए ना हो थारे पे। यो तो मन्ने भी दिखे मैं बूढ़ी ना हो री, फेर काम तन्ने बेरा नी मेरे धोरे कोनी बणता। ए माँ, ठीक सै, सबेरे सबेरे कलेश तो करे मत ना, आराम ते कह देती बेटी, मेरे बस की कोन्या, तन्ने ही करणा पड़ेगा, मैं के नाटूं थी? बेटी कह कह के तन्ने छीक ली, जितनी बेटी कहूँ उतनी सर पर चढ़े है तू। ए माँ, ठीक सै, तेरा तो यो एक काम सै, पड़ोस में जाके भी अर घर नै रहवै जद भी। पड़ोस में के कर आई मैं? पड़ोस में भी लड़ाई करे है तू, सबके उलाहने आवे घर नै, और करे के तू पड़ोस में? अच्छा, कौन थी वा उलाहना देवे थी? मन्ने बता, उसकी चोटली ने खेंचूं इब्बे जाके। वा आपे आ जाएगी अर फिर खेंच लिए उसकी चोटी ने। मन्ने बतेरा काम है, जाण दे मन्ने। तो पवन, सुबह सुबह घूम्या? भाई, सवेरे सवेरे घूम आवां तो सारा दिन ठीक रहे है, अर ना घूम के आवां ना तो देह टूटी टूटी ही रहे मेरे यार। हाँ, सब दिन आळस सा चढ़्या रहे। हाँ, और मैं तो न्यू कहूँ सवेरे नहा ले ना तो और बढ़िया, तू कौन नहाया? मैं तो 4 बजे उठ के नहा लूँ हूँ। 4 बजे? फिर यो पुराणा हाल बैठे जा तो। भाई, यो तो तन्ने बेरा है ना, ज्यादा ठंड कोनी दिखत ना। भाई, वो बात तो ठीक सै, फिर एक आदत भी हो जाए ना, ये मन्ने सुहावे कोनी। ये दो चार दिन इसा पाला पड़्या है, नाज भी इसे होण लग गया, गर्मी भी घणे कस्ते गर्मी होण लगी। भाई, जै गर्मी राखी ना तो दाणे हो कोनी, जाडा यो करदा कोनी, जमींदार की तो मरे मर सै। नाज तो ठीक सै, आज किम धुम्मस सी घेरी। फिर आज एक दिन में के सारा लागा, तड़के फिर मेरा आड़ काट देगा यो, है ना? और एक बीमारी और सै, कदे सर्दी कदे गर्मी करेगा तो माणसां बीमारी भी आवेगी। क्यों, ठंड तो सेध देगी। वो कहा है ना बुढ़ड़े, अक लिकड़दी बड़दी ठंड सेध दिया करे। ना, ये तो जिस तरह बता रहे हैं, एक दो तारीख का बाणा जै किम कर दे तो। भाई, बतावां जरूर सैं, फिर इसका भेद किसे ने पाया आज तक? भेद तो पवन, बड़े बड़े ऋषि महात्मा हो लिए, उनने कोनी भेद दिया ना। ठीक है रामफल, जो 500-500 साल तपस्या करिए, उनने भेद कोनी पाया, तो ये आजकल के लंडोर के कर लेंगे? रामफल, एक बात और है, न्यू कहा है 500-500 साल तपस्या करके, उनकी उम्र कितनी को होया करती? उम्र के, वो कपाली खचा करते, सांस घाट लिया करते, उनकी उम्र बढ़ जाती फिर। हाँ, कहने का मतलब ये हो कि सांसा का रोला है। हाँ। सांस जितने घल रहे हैं ना, वो तो उतने आने सैं। वो सांस रोक लिया करते। हाँ। कपाली बताऊं सो, कई कई दिन काट दिया करते कपाली खींच के। कपाली खींच के? हाँ। मेरे यार, एक बात हूँ, चलो ठीक है ले, भाई तू कहे तो के गलत कहंदा हुआ। फिर आज का हिसाब किताब ने देखे, या बात किमे हजम सी कोनी होंदी ना। तू को बडेरा आदमी मिले, उसने पूछिए। नहीं, बडेरा आदमी तो ले, हमने भी सुना भी है, देखा भी है। फिर मतलब आज का जो जनरेशन चल रही है, इसके हिसाब ते देखां हां ना, तो न्यू लागे जो नहीं कहानी सै और किमे कोनी। आज तो 5 मिनट भी कोनी रोक सके सांस ना। 5 मिनट तो घणी होगी भोला भाई, 2 मिनट रोक के दिखा दे। नासां में छींक नहीं आवे तो माणस ने। कर्म आले थे वो। कर्म आले थे भाई, फिर वो अपना धर्म पर डट्या करते, है ना? वो 88-88 हजार वर्ष तपस्या। ये भी बताओ, राजा सगड़ था, उसके 15,000 बेटे थे। हाँ, देख। जो 15,000 बेटे थोड़े हो सैं। 60,000। 60,000? 60,000। 60,000 सगड़ के बेटे थे, उनकी मुक्ति होगी सारा की। रामफल है, 60,000 सगड़ के बेटे थे, उनकी मुक्ति होगी, इस बात का बेरा है, फिर क्यूकर होई, न्यू तो ना बेरा ने। भाई, मन्ने तो इतना माड़ा थोड़ा सुणी जरूर सै, लेकिन घाट ज्ञान सै, लेकिन तू बता दे, बहुत बढ़िया है। भाई देख, आंखें देखी तो मेरी भी कोनी, जो बुढ़ड़े तै सुणी वा ए बताऊंगा। अक 60,000 राजा सगड़ के बेटे थे, जिसका घमंड हो गया था। अक मेरे 60,000 छोरे हैं, मेरे से तो गड़ नहीं आए कोनी। राजा सगड़ ने अपना घोड़ा छोड़ दिया पूरा भारत का में। अक इस घोड़ा ने को पकड़ के दिखा दो, जो को मेरे से टक्कर ले है। तो ये भी जो ऋषि थे ना, उनने देखा भाई, न्यू तो यो सगड़े सगड़ रहेगा धरती के ऊपर, और उठाए कोनी ना। तो बतावै है, एक ऋषि था, उसके बारणा आगै वो घोड़ा बांध दिया और ऋषि नै वरदान था, अक जिस टाइम आंख खोल के जिस तरफ देख लेगा ना, उन्नै नाश हो जाएगा। इब उननै बेरा पाट्या राजा सगड़ नै, भाई घोड़ा तो बंध लिया। राजा सगड़ नै अपने सैनिक छोड़ दिए, बेरा पाड़ो किसकी हिम्मत होगी अक जो मेरा घोड़ा घोड़ा बांध लिया है। हाँ। तो फिर उड़ै राजा सगड़ के जो 60,000। हाँ, आए लड़के, उननै देख्या भाई घोड़ा बांध रहे, उननै घमंड आ गया। और राजा, वो जो ऋषि था, उसकै कड़ म्ह लात मारी। अक बोले, एक ऋषि की इतनी हिम्मत, अक म्हारा घोड़ा बांध लिया। तो ऋषि नै तो वरदान था ना, जिस तरफ देखेगा उसे तरफ नाश हो जाएगा। सारा का साफ हो गया। हाँ, सर देख्या तो बेटे सारे उड़ै धरती में लोट गए। लोटदे राजा सगड़ आया, राजा सगड़ नै कह्या कि महाराज यो के? बोले कि भाई मैं के कर सकूं, मन्नै तो वरदान था और ये स्यामी आ गई। तो फिर इब के हो, इनकी मुक्ति क्यूकर हो? तो बोल्या भाई तू एक काम कर, गंगा के पास जा, गंगा इनकी मुक्ति कर सकै है। तो बोल्या गंगा उरै क्यूकर आवैगी? गंगा नै बोल्या उरै शिव जी ले आवैगा, तेरे बस की बात कोनी। जब वो ये तो पार उतरेंगे। जब वो पार उतरेंगे, शिव जी गंगा लेके आया और जब वो बताओ सारे मुक्ति हुई। कहानी तो बहुत लंबी है, फिर इतना टाइम भी कोनी, क्योंकि मन्नै भी ड्यूटी जाणा है। चलो ठीक सै तो। हाँ। और बढ़िया ना? बढ़िया सुथरा टाइम पास हो रहा है। चलो ठीक सै। न्यू कहूं था, थोड़े बहुत चणे चाणे बो लिया कर, कौन चणे साग खा रहे हैं मेरे यार, खेती तो करे ही है। और इतने तो वो भी पाए जाएंगे तेरे जोगे तो। अच्छा। और फिर आज पहुंचा दी इंसान। पहुंचा देंगे, कोई बात कोनी। ठीक है रामफल। ठीक है। बराबर है भाई, सुबह सुबह एक बात तो सै, वर्जिश वर्जिश मार आओ सर। चलो ठीक सै, शरीर बढ़िया रहेगा। आ ड्यूटी पर जाणा है और काम भी कोनी ना। हाँ भाभी, के काम बुलाया था? आ गया मनदीप। हाँ। काम तो के था, मैं न्यू सोचूं थी इसनै ढक द्यां, मींह बूंद का मौसम हो जा सै, तो या टीन मेरे तै सरकी कोन्या, इसनै सरका दे, अर गैल लाग के यो पल्लड़ सा ढकवा देंदा। ये तो टेणे तो टाणी है, तेरा का, तू किम का वो काम कर दूं? हाँ, तो काम ए तो करणा है, और के आपां उरै लामणी करांगे इब गितवाड़ में, फिर सरका दे तो इसनै, देखे के खड़े। सरका दूं, 2 मिनट बात कर लेण दे, घणा टाइम कोनी लगता। बात करेगा? के बात करनी है? क्यों? एक बात बता, आण देवानी, हाँ, अपने दिल की बात ना कर सकते एक दूसरे तै? हाँ, हाँ, बता, तन्नै कोई छोरी पसंद सै के? घर नै बात करनी हो? बावली बात करे, तेरे होण की आस्ते छोरी की के जरूरत है? मन्नै तो तू ही पसंद है। मनदीप, इसे मजाक अच्छे ना लागते, तन्नै सारा बेरा मेरा सुभाव का, अर फिर भी इसी इसी बात करेगा तू। देख, मैं तो मेरे दिल की बात बताऊं तन्नै, लेकिन तू ही बेरा कोनी क्यों टाला मटोली कर दे है। ये दिल की बात बताओ तू मन्नै, कोई काम हो, कोई छोरी का जिक्रा हो, घर नै ब्याह की बात करनी हो, वो तो मैं सुणूंगी तेरी। ये बात अच्छी लागै है? के बोलण लाग रहा है? ठीक बोलूं हूँ, थोड़ी बहुत मेरी भी मान लिया कर। मनदीप, आपां गाम गुआंढ में रहण आली माणस सां, अर ये बात करेगा तू? ऐ थोड़ा तो शर्मा ले, हैं? मैं तेरी भाभी लागू सूं, अर तेरा भाई बाहर कमाण जा रहा है। फिर के बात होगी? कोई बात होगी, काम हो तो मन्नै कहवै है, अर मैं तेरे ते मेरे दिल की बात बता दी, बता के दिक्कत होगी? तो के हो गया, घर में रह तो काम तो करवावेगा, अर इतना इतना दुख हो। थोड़ा मान लिया कर। ए, तू मेरा हाथ ना लगाया कर, मैं तेरी सुण रही हूँ ना, वाए बहुत सै। क्यों, एक बात बता, तेरा का बड़ा काम बहुत करवा ले तू। तो इसा के करवा लिया मन्नै, हैं? ये मनदीप यो ल्या दे, ये मनदीप यो काम कर दे, यार मैं कुछ भी तन्नै बोल पड़ूं तो तेरा आग लग जा। तो मनदीप, मैं तेरी भाभी सूं, तू मेरा देवर सै, इस रिश्ते नै तो समझ। बोल जा तो मेरी भाभी कोनी, मैं तो आज बस तन्नै डिम्पल बोले। अच्छा, मेरा नाम लेके बोलेगा? और ठीक सै, ये जोड़े दो हाथ, मैं अपना काम आप कर लूंगी। और आज पाछै तन्नै काम की कहूं भी, जा तू अपना ही काम कर ले। तो मैं के तन्नै काम नै नाटूं हूँ, तू ही बिना काम गुस्सा हो रही है। तो नाट जाया कर, और मैं ना कहूँ तन्नै काम की, तो पर ये भूंडी बात ना करया कर मेरे स्यामी। तन्नै जो भी कोई काम होने की बात होने बता दिया कर, कोई दिक्कत कोनी, चल मैं करूंगा। छोड़ मेरा हाथ, और कोनी करवाणा काम, माँ आ जाएगी, वा करवा देगी गैल लाग के। जा इब। आया बड़ा उरै, हाथ पकड़े, शर्म कोनी आवे। कितनी देर होगी, आई ना ही बेलग, अनु का मैं सफाई करूँ, काम करूँ, के काम करा, देख कितना गर्दा। के बात सै, एक जोटा आप पे बरड़ावै है। फिर तू के लुक लुक के देखण लग रहा, दिखदी कोनी सफाई कर लग रही। लुक लुक के तेरे सामने खड़्या हूँ। 6 फुट का माणस तन्नै दिखदा कोनी, नाडंगा दिख जाएगा। क्यों देखिए के बुरा हाल मचा रख्या उस बहू नै। बहू नै? क्यों बहू पागल सै? पागल है जी, देखिए गेटां पर दिखा हाल के हो रहा है। कदे मैं लागू न, मैं इस ढूंढ ने संगवाऊं हूँ। फिर तो आड़ा मोड़ बनाओ, तू कर लिया। बहू क्या तलिया रे? हाँ। बहू क्या तो ले रहे हैं, तो बहू कोनी। स्याणा, किसी बात करी जावे सारी हाण। किसी बात के, मैं अंग्रेजी में बोलूं, ठीक बोलो, तो भी तो बहू होगी। अंग्रेजी तो मेरे समझ में भी ना, बोलिए ना। अच्छा, कोनी बोलता, तो उस बहू के सर पर ना चढ़्या कर, ठीक वा कुएं की जा रही, बेलग ना आई है, के करे वा बिटोड़ा में? पहले तो बाहर ना आ जा, आड़े के लक्ष्मण रेखा खींच राखी है अगर। के बेरा तने खींच राखी हो? मेरी बात सुण, हंसदी सुथरी लागे, सौ आच्छी कोनी लागदी तू। कितनी देर हंसूं? कितनी देर? खून पी लिया उसने मेरा। खून पी लिया तेरा? मैं न्यू कहूं, मेरे ते दूनी होंदी आवे है। सुहांदी कोनी? सुहावे, खूब सुहावे, मन्ने तो तने बेरा बारणा लिकड़ूं ना, मेरी छाती चढ़ी है, लोग न्यू कह ले, भाई पवन की बीरबानी ठाडी होंदी आवे, पवन तो खूब खाण ने दे। अच्छा, इब बेरा चाल्या मन्ने क्यां तै राजी हो रहा है तू, तेरी बड़ाई चाल रही है नी, ज्यां तै राजी होया हांडे है। अरे तेरा मेरा किसने बांट्या है, इसी बात क्यां तै करण लागी तू? के बात स्याणा, मेरे तो नी, साची बताऊं, सारा दिन भड़क होई रहवे है, तन्ने मखौल भावे है। भड़क होई रहे तो गोली दवाई ले ले। गोली दवाई की भड़क थोड़ी है मेरे। और क्या की है? उस बुआसे की भड़क है। बहू की भड़क सै? मन्ने तो या पहली बार सुनी है, बहू की भड़क सै। ऊं हो जाए यार, बे हाथ पायां में भड़क हुआ ही, वा तो डॉक्टर का दवाई ले, या बहू वाली भड़क तो जानी देख, मिटण आली तो सै कोनी, या तो सारी उम्र आड़े रहेगी। के करूं फिर इसका? किमे कोनी करना, कर ले सौ काम और भज ले सौ राम, अपना काम करो। अच्छा, तेरा कहना यो है, मैं ही लागी रहूं काम का, उसने महारानी बना लियो। ना, एक झाड़ू मन्ने पकड़ा दे, मैं काढ लाया तेरा घर। जी तो न्यू करे, तेरे धोरै कढ़वाऊं, फिर के करूं? गाम में भी तो मुंह दिखाना है, कोई देख लेगा तो न्यू कहेगा। क्यां ने मुंह दिखाना, ओ लगा लेकिन जो थारा बीरबानी है, यो बढ़िया पास बन रहा है। अर कोई गलती हो जाए, अपना मुंह ढक दे। और म्हारे में तो यो भी कोनी होगा। के चाहे तू, न्यू बता दे। मैं या चाहूँ हूँ, घूम फिर के आया हूँ, बढ़िया सी चा जब मिल जा, तो ये गरीब आदमी का भला हो जाए। जी तो न्यू करे, तन्ने जहर प्या दूं। जहर प्याओगी? ना, ना, न्यू कहूँ थी, चा प्या दूं। अच्छा। हाँ, तन्ने तो आडा सुना है। आडा कोनी सुनता। एक बार मैं सारी उम्र काट दी, आज तो इसी बात कोनी करी, आज जहर प्याओगी। ना, तेरे सुनन में गलती ना होगी। मन्ने सुनी भी, बुढ़ापा में बीरबानी माणस की किमे जरूरत कोनी यार। क्यों, बालक बराबर के हो जाए, फिर माणस की क्या जरूरत है? अच्छा, इब चा पियोगा, असली मरज बता दे नी फिर। सैनी, तन्ने मेरा 25 साल हो गया इन्हें, इब ती मरज का ना बेरा पाट्या। के बात? इब के सोचण लाग रही है? ना, ना, किमे कोनी सोचूं, चा बनाऊंगी। मेरी बात सुन, चा तो बना रही है, चा ना कोनी नाटदा। फिर कुआं राजी राजी बोल लिया कर। बालकां आगे तो ले कोई बात कोनी चाल जे। अरे दोनों कुआं सूत बैठा है, नहीं तो बालक धोरै रहवे ही। बूढ़ा हो रहा है, उम्र देख लिया करे। अरे फिर यो किसने कह दिया कि बुढ़ापा में खा पाड़ू रहो, राजी राजी तो बोले इसका, हाँ। अगर राजी राजी भी नहीं बोल सकते आपस में। ठीक है, बोल लूंगी, उस बहू ने दिमाग खराब करा के था। ठीक है, चा बना ले आऊं। हाँ। तेरे लेक्चर खत्म ना होवे याड़े। हाँ, अच्छा, मैं लेक्चर से नू मेरा पजामा कुर्ता धो रखा है, पहन लूंगी, पैंट शर्ट काढ दूंगा, ड्यूटी पे जाना पड़ेगा। हाँ, धो रखा है। अरे, न्यू बोल्या कर के। प्रेस ना कर राखी फिर। फिर उड़े जाके डट, आराम तै बोल्या कर, मीठी बोल, कमती तू लाए ले। तो फिर तूने को का प्रेस कोनी करी, मैं पहले बता दूं। चलो कोई बात नहीं, फिर छो में नहीं, आराम तै बोल, मीठा बोल बड़ा अनमोल हो, है ना? मीठा बोल के माणस ने सारा लगा दे, और कड़वा बोल ना तो किमे ना था। या बात तो ठीक कहो। शर्माओ तो ठीक सै, चल, अच्छा, कोई बात नहीं, सब ठीक है। धक्के तो ना मारे। चा बना ले, न्यू कहूं। आग लाग दी तेरे तो चा की। आग कोनी लाग दी। यो पानी भी है नी, मुश्किल तै ताता करके नहाना पड़ेगा। करड़ा काम हो रहा, आग भी ना बल देना रहा, धुआं उठ रहा है। लाकड़ी भी तो सिल्ली हो रही है। माँ। हाँ? हो गया के पानी गरम? तू क्या करेगी इस पानी का? लत्ते धोऊंगी। लत्ते धोवेगी? मैं नहाऊंगी, मैं खातर करूं। तू पाछे नहा धोऊंगी। तू पाछे नहा लिए, देख, घणा सा घाम भी ना लिकड़्या सै, अर लत्ते धो दूंगी, टेम पर सूख जाएंगे। वो काम है तेरा, मेरा कोनी। एक जोटा हो गया फू फू करदी ने, तेरे खातर थोड़ी करे ताता पानी। तो फू फू करते रहे, इब इसमें चूल्हा में आग तो लग रही सै और धर दिए पानी। फिर और तू नहीं धर सके, तेरे हाथ टूट गए। तो माँ, तन्ने तो नहाना ही सै, मन्ने लत्ते धोने सै, मैं तो न्यू कहूँ, तू जिद क्यों करया करे? मन्ने नहा के बाहर जाना है, मन्ने याड़े कोनी बैठना, और भी काम बतेरे बाहर के मन्ने। बाहर के काम सै? किते रिश्तेदारी में जाना सै? तेरा आली लाल रिश्तेदारी में जाओ, मंदिर में जाके आऊंगी। ओ ढाणे, 11 बजे। तो टेम तो इब लग गया है। ताता पानी तो होके कोनी दिया पहले। आज टाल कर दे मंदिर में जाने की, सवेरे मैं ताता कर दूंगी, काल चली जाइए। के बोला है तू? मंदिर का नाम पर, भगवान का नाम पर न्यू थोड़ी बोल्या करे किमे तो शर्म कर ले, किमे सिखाया के तेरे माँ बाप ने कोनी सिखाया? मेरी माँ ने तो सब किम सिखाया है, पर थम देखो ना, थम के करण लाग रहे हो। जब मंदिर में जाना ही था तो सवेरे बखत तै उठते, टेम पर नहाते। तू मन्ने समझाओगी? मैं किस टाइम नहाऊं, किस टाइम उठूं, किस टाइम मंदिर में जाऊं। माँ, मैं समझांदी कोन्या, तन्ने बताऊं सूं। अर तू तो बस नाम नाम की बड्डी हो रही सै, बड्डा आले काम तो एक भी कोन तेरे। ए, घणी जबान ना लड़ावे, ठीक है, लाग रही तोते की जू चर चर करण ने। ठीक सै तो माँ, यो पाणी काढ़ ले, मैं और गरम करूंगी। हाँ, काढ़ ल्यूंगी, इसने ताता तो होण दे, पहले कढ़वाओगी। तो मन्ने हाथ दे के इसमें देख्या है, हो रह्या यू गरम है। थोड़ा सा और करूंगी, जाडा कितना है बता, इसा तो नहाया थोड़ी जा मेरे धोरे। ठीक सै, न्यू बताओ, रायता बना दिया के? के बात है, सारा ही काम मेरे थोपेगी। हे भगवान, रायता भी ना बनाया गया है। थारी ये डिमांड रह सै, अक आज रायता बना ले, आज चटनी बना ले, आज हरया साग तो बना ले। मेरी डिमांड है, बनाने की कोनी, बनाने का काम तेरा है, मेरा थोड़ी है। हाँ, मैं तो मशीन सूं, सारे काम कर लूंगी, अर थम एक भी ना करो। काम तो तन्ने करना पड़ेगा सारा, चाहे ऊंची कूद चाहे नीची कूद है, चाहे रो के कर चाहे हंस के करे। ठीक सै तो मैं भी गाबा ना धोऊं, वाए मैले पहर लियो, मेरा बस की ना है। ना धोवे, मेरे आप धो ल्यूंगी। न्यू सोचा है सबके धोऊंगी, सबके ना धोंदी। रमनदीप। राम राम काका। राम राम, राम राम तो चोखे तेरी। क्या कर रहा है? के मैं ना, बस एक बार बाजार में जाके आऊं था। अच्छा। के लिया होगा बाजार में? बस कोई काम सै। अर मैं न्यू कहूं था। हाँ। ये तेरी अच्छी बात कोनी। अच्छी बात कोनी, क्या हो गया? हर एक चीज का बेटा पर्दा हो है। तो मन्ने किमे करे भी कोनी सा, मन्ने क्या कर दिया? अच्छा, मन्ने बावली बूच बणावे है। उड़ा बटोड़ा धोरे के था? किमे कोन था। किमे, माड़ी थोड़ी शर्म कर ले, बालक कोन तू। इब किस तरह नाड़ झुका रहा है? किमे तो बोले। अर ब्याह होण जोगा हो रहा है, अर तेरी तो भाभी लागे सै वा, अर बड्डी भाभी तो बताऊं सै, माँ बराबर हो सै, अर घर में से बेरा पटेगा तो क्या हाल होगा? क्या हाल होगा? मैं ना बोलता तो बस तू सिर पर चढ़ता होगा के? मैं मेरा काम जाणू, मन्ने ठीक सै, मैं के करूँ के नहीं करूँ, मन्ने ज्ञान ना देवे। बेटा, ये ज्ञान की बात कोनी, ये भीतर ना बैठावण की बात सै। के बात है ना? बड़ी महंगी पड़ जाए बात। है, मैं थारा बालकां ते किमे बोल्या के? म्हारा घर की बात सो बात है, बीच में अड़चन ना देवे। चल। तो देख बा, मैं ये बता रहा हूँ, हर एक चीज का बेटा पर्दा हो सै। वो उड़ा और कोई देखा था? या तो तन्ने अपना समझा करके बता रहा हूँ मैं। मैं न्यू कहूँ तू जान काका। चलो भाई, ठीक सै, एक दिन पछताओगा इस बात में। हाँ, तो ठीक सै, देख लिए। न्यू कहूं था, तू कड़े तैयार हो रही? तन्ने बेरा कोनी, काज में जाऊंगी। काज में? मेरे तो न्यू थी मामा एकला जाऊंगा। दोनों एक रखी है। ना, तेरा तो न्यू चा चढ़ रहा है ना, ब्याह में जाऊंगा। अरे ब्याह की बात कोनी। फिर किसी बात करे है, दोनों ही जावांगे। मेरे न्यू ठीक, मन्ने एकला जाना है। और फिर एक काम कर ले, तू जाए, मैं टाल कर दूंगा। ना, ना, दोनों की कह राखी है, दोनों चालांगे। किमे कोनी, मन्ने बेरा है। उड़ा वा के नाम सै, वा तेरी मौसी छोरी ब्याह रखी, उस चक्कर में तू जा, रोड ते लकड़ा हाथ कोनी की, लेट करे सारया ने। बस सोच लिया ये बात है। कितने दिन में फेटूंगी? अरे कोनी सुहाण की तरह। सुहाण तो खूब सै, इस ढाल के टाइम पे मिल्या जाया करे। फिर थारा यो भी तो करड़ा काम ना, जाके बैठ जाओ, लकड़ो हाथ कोन ने। फिर वो मन्ने कहेंगे, "पवन बुला के लिया भाई उन्हें।" कई जाण दिए, न्यू कह दिए, कई दिन में फेटी हैं, तेरे धोरे सौ बहाने हैं। अच्छा, एक बात है, एक तेरे खातर 20 आदमी बाट देखां, अच्छी बात सै? फिर उनकी भी तो रिश्तेदारी, वे के फेटें कोनी की? फेटेंगे, वो उड़े ही सारा सारा है। और तेरे बेबे खेत बस है। मैं उड़े बुला लूंगी, फिर तो ठीक है। हाँ, या बात ठीक सै। न्यू बता, उसका फोन फान मिला ले, फिर कह दे, अब तू उड़े आ जाइए। कह राखी है मन्ने, ओड़े की तो कह ना राखी, जाके मिला लूंगी, ओड़े आ जाएगी वा। फोन मिलाना सीख गई भी तो है। ना। बहू से कह दिया कि क्यों, मन्ने के किमे आंदा कोनी, जमा अनपढ़ गवार ला रहा है। तो अनपढ़ ना अनपढ़ है, वो पांचवी छठी फेल और के। अरे याद है के कोनी किमे, रिश्ता करया, कितनी पढ़ी लिखी बताई थी, 10 पढ़ रही हूँ। फिर मैं की नकल गिर क्या आता, इसी बात करने लगी। मेरा गद यह जिक्र चल्या था, बोले, पाँच छह पढ़ रही है। मैं, चलो ठीक है भाई, हमने ये गौर ना लानी है, घर का काम करना है। एक बात तो है, 10 पढ़ रही है तुम, जब पुलिस की तैयारी कर तो भर्ती हो जाए, लांबी ठाडी होती रही। हाँ, तन्ने के लगवाई, कह्या कर दी, तन्ने के सपने पूरे करे? सपने पूरे तो जिद करूँ ना तो उठा तो 9 बजे सुत्ती, और मेरे लिए माता के लिए जय जय करे जांदी, पड़ी रहंदी। बस माँ बेटियां का यो ही काम था। और के काम? जाए तो मैं नौकरी ना लाग सकी, इब के है, इब तो गई उम्र। ना, इब लाग जे, बुढ़े भर्ती हो, इब उम्र लाग जी। स्याणा किसी बात करो हो? एक बात तो बूढ़े, हाँ तो बूढ़े कहेंगे अपन। ना न्यू करो, भर्ती लाग जे, बता इब भर्ती का टेम सै? भर्ती होवा है, 3000 पेंशन बना, नहीं बेरा हो तो कोई दिन बन जाएगी अपनी भी। फिर वा तो सबने मिले है, वा के नौकरी है। सब और नौकरी है या? ना, ना। महीना आला दिन तै आवे है, our new बता के कसोला बजाए के है जोड़े। अरे फिर उस 3000 में क्या हुआ है? 3000? खर्चे कितने हो रहे हैं आजकल? एक बात तो फ्री के हुए। ठीक है स्याणा, तू के ऊपर बात ना आण दे। ऊपर की बात कोनी, बात ठीक कोनी, गलत कोनी। गलत तो कदे कही है कोनी। बताऊं, या जो 3000 पेंशन है ना, या आई तो उनकी थी जिन्हें जरूरत हो, अर लेण लागे सारे, डुब्बा पर ढेर लोग आ गए। न्यू क्यूकर लेण लागे? 60 साल तो ऊपर ही लेवे हैं, कोई अपाहिज है, कोई विधवा है। वा बात कोनी कहंदा मैं, मैं तो न्यू कहूँ, या चलाई थी गरीब आदमी खातर, और जिसका कोई सहारा नहीं है, वो 60 साल का हो, भाई कोई छोरी छापरी आ जा, 10 रुपया हाथ पर धर दे, और लेण लागे सारे इसमें। या गरीब आदमी खातर चलाई देवीलाल ने। इस बात का बेरा है कि नहीं तन्ने? ना, मन्ने ना बेरा किमे भी, मन्ने तो बस लेणी आवे है। ले ली तो। चल। ठीक है, उम्र होगी जदे लेऊंगी। ना, तू के पहले बनवावेगा? पहले ही बनवा दे तेरी, एक पांत तुड़वा ले। अच्छा, कर दे मेरी भी रांद माटी, कौन सेवा करेगा? चलो बाट देख दे, आड़े बैठी बैठी बत्ते मार ली आप तो। हो लिया होका पूरा? हो रहा है, वो धुम्मा तो आंदा है कोनी ना, वो धुम्मा तो जी होगा नहीं, भर रख्या लाग रहा न्यू पीने। तन्ने भरया कोनी। क्यों मैं भर के देऊंगी होका? और कौन भरेगा? भर ले, आग लाग रही। कोई नहीं, सौरभ भरवा लूंगा। आज चलो, चलो। मेरे गेले चालेगा, चाल। आ जाएगी तो। जमा सरक के ना देंदा, जमा पल्लू के बांध दे। आजा तावड़ी, आजा, लेट ना हो। आऊं सूं। बाहर गई। के बात, माँ ते के काम हो गया आज? तो माँ ते बताऊं, तू मेरा को काम कर दे। हाँ, तो माँ ते कोनी करना है, तो माँ आवे जद बता दिए काम की भी, मेरे ते क्यों बुझा है? यूं मैं तो तन्ने बता दूं, लेकिन तू के पूछे है? मन्ने ना बूझनी, अर घर ने कदे रहवे ना, जद बेरा पाटे घर के कित जा रहे हैं, काण में जा रहे हैं माँ बाबू। कोई राजी तै कोन बोल रहा है, जब तो घर ना रहूं। देख मनदीप, जिसे तेरे लखण सै ना, मेरे ते राजी ना बोल्या जा, ढंग से तू बोल्या कर मेरे ते। एक तो भाभी तेरे मैं पूरे लाड करण लाग रहा, फिर भी इनमें कोई कमी रहगी के? इन बातां ने तो रहण दे, मैं तने फेर कहूँ सूं, आगे तने घर बसाणा सै, कोई आवेगी ना, ते घेटी में गूठा दे दे रोवेगी तेरे लखण देख के, सुधर जा। क्या ना, मैं ब्याह करांदा कोनी, जब तू रही। मैं तो तेरा भाई कार ही सूं, अर या बात तन्ने भी बेरा सै। भाई आड़े कौन सा है? फिर? लगा लिया पीर वहां दिन आड़े। फिर ना है तो? बस तेरी हाँ की जरूरत है। अर मन माने उड़े सुथरा क्वार्टर मिल जा, मैं तो उठे जाऊंगी, इस घर में ना रहूं मैं। अर रह के करूं भी के, जिस घर में मेरी इज्जत है कोन्या। इज्जत क्यों कोनी? तू जो चीज कहा ना मुंह तै काढे, वा पहले लेके दूं ना मैं। या इज्जत ना होया करे। और क्या होया करे? इज्जत होया करे मान सम्मान करण की। और सामान है, सामान तो मेरे माँ बापू भी ल्या देंगे, उन ते कह दूंगी मैं। क्यों, तेरा मान सम्मान कौन करता मैं? कर लिया। अरे एक तो है ना, अपने लखन सुधार ले, हजार बै कह ली है। आया बड़ा न्यू का सम्मान सम्मान ना करता, तने बेरा है, भाभी माँ बराबर हो सै, और तू के नजर रखे है? हर जरूरी कोनी हो, हर चीज में माँ दिखे, ठीक सै? हाँ, जरूरी कोनी हो। बेरा ने तेरी न्यारी रीति रिवाज है। माँ कहण ने मेरा माँ सै। माँ कहण ने मेरे माँ सै। तो लुगाई भी आ जाएगी, शांति राख ले, धरती ने क्यों छड़ रहा तू? जब मन्ने और चाहिए कोनी तेरे सिवा। अरे ये बात तो मानदी कोनी। जा, अपना काम कर ले, और मन्ने अपना काम करण दे। और मैं तो न्यू कहूँ कर रखा कोई राजी बोलिया कर, ठीक। छोड़ मेरा हाथ है, घर ने कोई कोन्या, तने बेरा कोनी। और कोई ऊपर ते देखेगा, के थूकेगा वो तेरा? ऊपर ते कौन देखेगा? क्यों? दुनिया के घर कोन्या? घर सै साला, कोई देख के देखो, मुंह फोड़ करवागा लगा। हाँ, थारा घर सै। बस एक तू ही कोन मान रही। चल मान जा। छोड़ मेरा हाथ है, ना तो मेरा भी हाथ सै। आगी समझ में तेरे? और माँ ना आण दे, आज माँ तै बात करूंगी मैं। बता दी। न्यू कोनी माने तू। तेरा अगाऊ तो अगाऊ काम करण लाग रे, हैं? तो फिर भी तेरे को काम का नहीं कर देगी, ठीक सै? हाँ, ना कहूँ, जा। आया बड़ा, तू ही सै मन्ने काम करवाने ने। मैं न्यू कहूँ सूं, हाथ मत ना लगावे तू। मैं शर्म कर रही हूँ, टिक जा नहीं चलाया। भाण बेटी की, घर में बहू की कोई इज्जत ए कोनी करनी आवे इनने। अक छोटा नाता सै, अक बड़ा नाता सै, बेशरम। रामफल है। अरे रामफल है। आओ ना। हाँ, के बात, के ज्ञान सै तेरा, किसा करड़ा करड़ा चाल है? अरे ठीक सा भाई, और? बस बढ़िया। हाँ, के कह था? मेरे धोरै छोरा गया था, सोमबीर न्यू कह था, बोल्या अक मेरा रामफल बुलावे है। तो काम सर बुलाया था। काम सर बुलाया था? के काम हो गया? न्यू कह था कि मनदीप पे ध्यान धर ले। मनदीप पे? मनदीप तो ठीक सै, के बात, किमे तन्ने रोळ लागे है? रोळ तो कोनी, न्यू सै गाबरू हो गया भाई, कोई सगाई सुगाई आला हो तो न्यू सै भाई सगाई ले ले। अच्छा, रिश्ते की बात कह तू। अरे रामफल, मन्ने उधार रिश्ता तो ले ल्यूं, फिर मैं किते नौकरी नाकरी लाग जे, पायां पे खड़े हो जे, फिर देखां। रिश्ता आले आवें तो बतेरे हैं, फिर मैं कहा इब्बे छोरां ने भी खेलण खाण दे, ब्याह पाछे नै बेरा मूंद आली नाथ घल ज्या है, ना खेल सके ना खा सके। वो सब नौकरी भी लाई जाएगा, अगली को कागजां नै पाड़ै ना। भाई, कागजां नै तो कोनी पाड़ै, फिर तेरे को निगाह में सै के बालक? अरे वो भी किमे जिकरा सकरा करेगा, एक बात बनेगी। मेरी बात सुन, रिश्ता तो ले लूंगा, छोरा पढ़ा रख्या पूरा मन्नै, ठीक है, पढ़ी लिखी छोरी चाहिए, टक्कर का रिश्ता चाहिए। भाई न्यू कोनी ना के तू 8वीं 10वीं फेल ल्याके ना न्यू कह भाई रिश्ता ले ले, यो रिश्ता मेरे बस की बात नहीं है, सीधी बताऊं बात। कदे पाछे न्यू कहो भाई पवन तन्नै के करी, जै ढाल का बराबर का कोई रिश्ता हो तो बता दिए, और ना तो टाल सै अपनी। चलो पूछांगे सुरेश बरगा नै, जो किमे बतावैगा, वो हाँ। कह राखी सै। ठीक सै। हाँ। और भाई दूसरी बात, फार्म फुर्म भर राखे हैं, मेरे ख्याल में यही बताऊं 20 तारीख पाछे इनके बेरा भी लाग जाएगा। चलो, वो तो हाँ। घणा बढ़िया सै, अगली के भागां तो भाई लाग भी जायो। ना, वो भाग भूग वाली कोई बात कोनी, छोरा लागेगा पक्का। देख पवन, घणा ऊपर ना चुक्कै ना, तो मैं पड़्या करै सै। इसमें ऊपर चुकण वाली कौन सी बात सै मेरे यार? जब बालक पढ़ा रख्या है, लिखा रख्या है, तो नौकरी तो लागेगा, सबनै बेरा है। पढ़्या लिख्या आज के सै बालक नै भेज दे सैं बाहर नै, हाँ। पढ़ी जा सै, वो पढ़े कोनी, बल्ला का भी लाई जा सै। आजकल बालकां का बेरा कोनी के कर रहे हैं। भाई मनदीप, न्यू समझ ले, बीड़ी का भी ऐब कोनी। और तन्नै देख्या हो तो बता दे। चलो, वो तो बढ़िया भाई, मैं तो तेरे ताईं दे सारा से दिया सै, समझणा का काम सै तेरा। मैं समझ गया, इसा तो मैं अनपढ़ भी कोनी, पढ़्या लिख्या इंसान हूँ। और दूसरी बात रही रिश्ता आली, तो मैं न्यू सोच लियो हो, अक बस बालक सामर्थ हो गया और इन्हें ब्याह दो। थोड़ा पढ़्या लिख्या आदमी हो ना, वो टेम लिया करे है। और कोई भी कोर्स कार्स करे तो बालक की उम्र तो हो ही जा भाई। चलो, वो तो बढ़िया। हाँ। चाय चू बनवाऊं? ना, चाह नै तो रहण दे, मैं तो तेरे धोरै में आ गया था। फिर मैं महाल रामफल धोरै जाणा, फिर एक बार खेत में जाके आणा था। आज महाल के नाम से उड़ै बाजार में जाणा कोनी है। चलो, हांडा फेरी करां शाम नै, तू सब भाई बालक बुलक को किमे बता दे, किमे सुण ले तो भाई हम बता दें अगला आगे। ना, ठीक सै, बढ़िया है। तो चालां खेत में। हाँ, चाल ले, घूम आवांगे और के। आड़ै सब दिन पड़े रहां। एक आधा गंडा चूस आवांगे। चाल ले। है ना, न्यू कह गंडा चूसै ना, तो दांदण करण की जरूरत कोनी ना। अरे चाह का तो सलाड़ा बता, चाह बनवाऊं के? ना, चाय पी के आ जा, घर तै लिकड़ आ जा पी के। आ जा तो फिर। चल। ओ, यो राम भी बेरा नी के करके छोड़ेगा, मेरा तो जाडा ही ना उतरता। ठाडा सूट पहन रही हूँ तो भी। आए माँ। आगी महारानी, कित चाल के आई है? वा काकी बुलावै थी, न्यू बोली, वो गेहूं साफ करा दे, मैं तो उनके गई थी। तन्नै घर का काम ना दिखदा, पड़ोसियां के धक्के खांदी हांडै। हाय माँ, इतनी छोह में क्यों आ रही है? बूढ़ी लुगाई सै, अर वो भी आपस में काम तो कराए दिया करें। के हो गया तो मैं चली गई तो? हाँ, मैं तेरी कद की बाट देखण लाग रही, चाय की घूंट पीणी थी। ए माँ, चाह तो बना दूंगी मैं, पर मन्नै ना एक जरूरी बात पूछणी थी। थम काज में गए हो, उड़ै निरी रिश्तेदारी आई होगी, किते जिक्रा छेड़ लेते मनदीप की ब्याह सगाई का। हाँ, ए, तन्नै कोनी सुहांदा के इब्बे यो? तन्नै बेरा नी नौकरी कोन लाग्या है? इब न्यू बता, सुहाण नै के यो छोरी सै जो घर तै बाहर चल्या जागा, रह तो उरै एगा। बता किसी किसी बात करे तू भी, अर वो भी न्यू सै स्याणा हो रहा, समझदार हो रहा है। नौकरी ना मिलती तो के हो गया, अपणै घणी जमीन सै, अर आजकल तो खेती बाड़ी देखे हैं, घर में इनकम कितनी सै। मैं न्यू सोचूं छोरा नौकरी लाग जा, अर फिर बहू भी नौकरी लाग्योड़ी आ जा, तेरे लिए जो गवार ल्याके के करूंगी मैं? माँ, मैं तो गवार ए ठीक सूं, अर पढ़ी लिखी भी आजकल नू ना मिले, वा भी सब किमे देखेगी। अर मनदीप में तो 70 कमी सै, मैं अपणे मुंह तै ना कहणा चाहती। के कमी है, के कहणा चाहवै तू? क्यों, काम धंधा यो नी करता, घर में यो नी टिकता, बाहर धक्के खाता हांडी जा, अर इसके उलाहणे आवै रोज तो। तन्नै कोनी ओटणे, हम बैठे हैं इब्बे जिंदे। तो माँ, या के अच्छी बात सै, उलाहणे आवै, अर मैं न्यू कहूँ, इसका ब्याह कर देगी तो घर लाग जाएगा इसके, अर घर में पां भी टिकेगा। हो ली तेरी रामायण पूरी, मन्नै ना करणा ब्याह, चाहे तू ऊंची कूद चाहे नीची कूद, ए काम तेरे धोरै करवाणा है इब्बे। ओहो, या तो ना तो नड़। क्यों इन्नै जरता पाड़न हो रही है, पाणी गया? पाणी गया, तन्नै बेरा पाणी गया? जाड्डा तै या नलकी करड़ी हो रही है। नलके तो माणस ए करड़े हो रहे हैं, तू नलके की बात करे है। Our new कहूँ था, तो आड़ै क्यों खड़ी है? टाइम पास क्यों करे? घर का काम टाइम पास करूं मैं? और? पाणी भी तो जरूरी है। तो पाणी जरूरी, घर का काम भी जरूरी सै। अच्छा, पाणी तै बढ़ के के है? पहले तो पाणी जरूरी है। के बात है, मेरी माँ गेल क्यों पड़ा है? भाई, या तेरी माँ है ना, सवेरे सींगां तेल ला ले यार, इसमें मैं फंस गया। हाँ, अपना सुलट लिया रो भाई। देख बेटा, मेरा नाम लेण लाग रहा, पाणी भरूं थी, नाली चालदी ना। तो नाली क्यूकर चालेगी? नलके जा रहे हैं मेरे यार। टूटी पड़ी है, देखिए, ठीक भी ना करवांदा, आपकी गलती ना मानदा यो कदे। ठीक है ना, इसका पंचर लगेगा और रहेगा, देख ढूंढूंगा। सुन ले बेटा, इसके तो ये धंधे हैं। तो ले बाबू, रुपये दे मन्नै, मैं आज बाजार में जाऊंगा, जीवानता लेवाना। कै रुपये आओगी? वो भी मन्ने पूछेगा। 500 रुपये दे दिवाए। 500 रुपये दे दे छोरे ने। 500 रुपये यार, फालतू दे दे, किमे खा पी आवैगा। खा पी, घरां कोनी बणा रखे किमे? के बात है, बाहर का भी तो खाणा चाहिए कदे कदे। मैं बताऊं, तळ्या पळ्या ना खाण दिया कर, तन्ने बेरा जी तो कोड़ो मेरे ते बड़ा लिकड़्या। और जमा देखिए, फिट हो रहा मैं आज तो मैं। जिम करे छोरा, देख कितना फिट हो गया। जिम करा है के? फिर तो जूस पी रही है। 500 और दे। तो वो क्या है? मन्ने दे। मेरी बात सुन, 50 रुपये ही तो नलके आवैगी, 450। सारे हिसाब नहीं मांग्या करते, ठीक है? मेरी माँ नै किमे चाह ना होगी बाबू। अच्छा, एक सार दे, एक पाँच दे, चालेगा काम? ले दे दे 500 और। तन्ने न्यू बेरा, घर में खर्चे और भी हैं, बालक गैल बालक नहीं होया करते, इन्हें चाहे 1000 दे दे, वो भी खा आवैगा। स्याणा, के दिक्कत है तन्ने छोरे तै? कोनी सुहांदा के यो? अरे बाबू, एक बात बता, भाई कमाणा है, तू कमाण लाग रह्या। अरे तो मेरी खेलण खाण की उम्र सै। वा बात तो ठीक सै बेटा, खेलण खाण की उम्र है, फिर पीसा देख देख के बरतणा चाहिए। तो देख के तो बरतां सां। एक बात, घी कौन सा मैं रोज रोज मांगू बाबू? ले, बस। फिर पहले दे देता, इतनी रामायण करवाई। मार के फिर देगा। मैं न्यू कहूँ, भगवान ने यो बड़ा स्पीकर कुकर ला दिया, कड़ियां में जाके बोल, आराम से बोल सके। एक बात बताऊं माँ, मेरी तो तेरे कारण पाल पड़ रही है, ना तो मेरा बाबू मन्ने एक चवन्नी देके राजी कोनी। तेरा बाबू, अब तेरी भाभी भी तन्ने देख के राजी कोनी। मेरे ते न्यू बोली, ब्याह कर दो। तो फिर ब्याह की राशि ये बात कही थी। अरे एक बात, मैं करवा लूं, बुढ़ापे में कौन करेगा? मैं कोनी करवांदा। इसके लाग रही है बन्नो और ल्याण की। अरे सुन ले बेबुद्धि, मैं इस छोरे ब्याह तो बेटा करना ही पड़ेगा। ये बात गाबरू हो गया। मैं पहले नौकरी लाग जाऊं, फिर करवाऊंगा। या बात तो ठीक है, नौकरी लाग जा, नौकरी भी लाग जा, मन्ने कुछ है नहीं, तन्ने सारा हो जाएगा। मेरे ब्याह बू की बात ना करया करो, देख ले माँ, ठीक सै, मैं जाऊंगा। जा, क्यों छोरे ने चिंगराया करे? तो उरा ना, ये छोरा तेरे पे गया है के? तू शर्मा के दिखे ब्याह करे, मैं तो कोई शर्मा नहीं करती। हाँ, मैं तो शर्माया करदी, तेरे की जू बेशरम थोड़ी थी। अरे, या तो बात होगी, घर के दोनों कहते, म्हारी छोरी का मुंह बोल कोनी, अर मैंने को हमने बोलने को नंदी। तेरे आए पाछे तो हमने डांटने पड़े, न्यू तो हम डटो लंगुआड़े। हमें लंगुआड़े? और के? साबत गाम किसे ने बूझ ले, पवन बरगा शरीफ एक भी। हाँ, वो तो मन्ने बेरा है, झंडे गड़ रहे हैं थारे। झंडे कोनी गड़्या करे, इधर की बात है बावली यार। एक बात, आज ठीक उलाहना है, मेरा आया हो, छोरा का आया हो, इसी हो। तेरा उलाहना आज नहीं, लाठी तैयार धरी है कूण में, तोड़ दूं। लाठी ले। बाबू। हाँ भाई। लो, चा ले लो। चा ले आई है। चलो। ओ, डिम्पल है। हाँ बाबू। बेटा, न्यू कहूं था, रामफल तई मैंने कही थी, वो घास अपने प्लाट में गेर गया। अच्छा। और मनदीप भी उड़े है, जाके काट ल्यो उन्ने। बाबू, फिर मनदीप रहा, उस तै कह देते, मैं तो ना जाऊं बाबू। बेटा, के बात है? मनदीप तो सै, मानू हूँ, फिर वो फेर देगा तो गैरे लाइट, ये लाइट कोनी आज, सारा दिन कोनी आवे। तो बाबू, घणे यार दोस्त हैं उसके, किसे का ना फोन मिला लेगा, कोई सा आ जाएगा। और बाबू, मैं तो ना जाऊं, मेरा जी ना करता घर तै बाहर जाण ने। डिम्पल, बेटा, किसी बात करे है, घर तै बाहर जाण ने जी कोनी करता? ए अपना काम सै, दूसरा कौन करेगा? बाबू, इब तू कहवै है ना, तो सुन ले। एक तो मेरी माँ मेरे पाछे पड़ी रह है, किते चली जाऊं पड़ोस में, तो उलाहने देण लाग जा है। अक तू तो आवारा सै, तू तो नू धक्के खाती हांडे है, तेरा आदमी तो बाहर कमाण चल्या गया, तू किसे की शर्म ए ना करती। इब न्यू बता बाबू, ब्याह कर राख्या है, ऊंच नीच का तो मन्ने भी बेरा है। इब बाहर ने चली गई, किसे ने रुक्का मार लिया, खड़ी होगी दो घड़ी, तो उसमें के माणस गलत हो जावे? ना, गलत क्यों होता? आपस में उठा बैठी तो होया करे, लुगाई पताई आपस में एक दूसरी तो जाया करे हैं। अरे बाबू, मेरे तो न्यू समझ में ना आ रही, इब थारा बेटा बाहर कमाण जा रहा है, तो हाँ। थारी मर्जी तै जा रहा होगा। हाँ, मर्जी जा रहा है, वो क्यों बिना मर्जी जा रहा है? अरे बाबू, सीधी सी बात सै, कहण ने मैं भी कह सकूं अक उनके गैल रहूंगी, पर मैं भी तो उरे सूं, भाज भाज सारा घर का काम करूं, सबकी सेवा पाणी करूं, सबका ध्यान राखूं, फिर मन्ने तो बुराई ए मिले है। बेटा, इस बात में तो कोई शक कोनी, सारा घर का काम तू ए करे है, और उसका हो रहा दिमाग खराब, मैं समझाऊंगा उसने। बाबू, माँ ने तो तू समझा देगा, अर के बेरा माँ मान भी जा, पर मनदीप का के करोगे? वो तो ना समझे क्या इन्हें? मनदीप के के हो गया, के कहो? बाबू, इब मैं बताऊं, थम तो कहो हो अक ले गैरे लगा दिए। या बात मन्ने भी देखी सै। मनदीप गाबरू हो रहा सै, किसे भी पड़ोसी ने बुला के काम करवा सके है, पर ना, उसने भी मेरे ते पैज है। न्यू कहेगा, "भाभी, यो काम जद करूंगा जद तू गैल लाग के करवावेगी।" इब न्यू बताओ, घर में 100 काम हो है, ना घेर ने जान पाऊं मैं, तो एकला नहीं कर ले वो काम ने? तो बेटा, इसमें देवर भाभी की लड़ाई है थारी, हमने क्यों डाले बीच में? अरे देवर भाभी मजाक तो है ही करे हैं, मजाक करता होगा वो। बाबू, लड़ाई कोन्या किमे भी, पर थोड़ा सा है ना, बालक ना रह रहा, इतना मजाक भी अच्छा ना है। देख बेटा, न्यू है, म्हारे तो जो तू समझदार है इस मामला में, तो तू ए कह दे उसने। मैं कहूँगा, गलत सोचेगा, अगर भाभी ने किमे सिखाया है, के बेरा डाल के सोच जा। बाबू, मन्ने तो खूब समझा लिया अर कह भी ली, पर बेरा ना उसका समझ में ना आंदी। अर रही बात मजाक मस्ती की, तो बाबू देखो, थमने बेरा ए है मेरा सुभाव का, मैं किसे ते फालतू बोलती ही कोन्या। चलो कोई बात नहीं बेटा, मैं समझा दूंगा मनदीप ने भी, धमका दूंगा तो न्यू के होया। अरे बेटा, नहीं तो करनी पड़ेगी, मैं जाऊं फिर। देख लो बाबू, इब थम के करोगे? ना बेटा, फिर मैं चला जा, कोई बात नहीं, घर का काम कर ले। ठीक सै बाबू, रोटियां टेम ताई आ लियो। हाँ, आ जाए, कोई बात नहीं बेटा। छोरा समझाना पड़ेगा, हद तै ज्यादा मजाक अच्छे कोनी होंदे। एक आधा बालक पै उठे, एक आधा पै ना उठे। जब या बहू मजाक कर दिए नी, तो स्यामी क्यों करो मजाक? की हो रहा, की काम है? काम की, मेरी बात सुन ले। जो अपना बहू है डिम्पल, इसका गैल हर खा पाड़ू क्यों रहा है तू? कित रहूं स्याणा? कित रहूं, वा बहू झूठ बोल है। एक बात तो, छोरा तो बाहर काम करने जा रहा है, अर या बहू घर का काम करे है, अच्छी नहीं लगती? ना, अच्छी तो लागे है। हाँ, तो फिर सारी निकला कलेश रखे। और वा तो बल्कि न्यू कहती है कि यो मनदीप भी किमे हद तै ज्यादा मजाक करे है। पर मेरा आगे तो ना बताई उसने। तेरा आगे तो जिद बतावन तो उसकी सुने है, तो आप उसके गल में घल जा है। इब किते लुगाई पतोहियां में बालक बैठ जा है, तो क्या दिक्कत सै? या बात तो ले चल ठीक कहो हो। हाँ, तो फिर थोड़ा फिर किमे बात भी हुई होगी, किमे घुमाओगे? बात किमे कोनी, बात ये ही थी, बार मैंने बताई, छोटी बात सांस तो इन बड्डी होनी बार को लग रहा है। अगली का धणी कमावे है, एक मिनट में कंधी दिखे, मैं तो न्यारी बैठूंगी अर के गैल जाऊंगी, अर लोग बाग बात बनाऊंगे। अक एक छोरा ब्याह था, एक बहू आई थी, सुहाए कोनी, न्यारे बैठा दिए। या बात तो सही कही। हाँ। स्याणे, या तो मैंने सोची है ना। हाँ, तो सोचनी पड़ेगी ना। और दूसरी बात, जिसे मुंह हो उसी बात आया करे। अक बोले पवन और आए तो फैसले कर दांड है, और घर काबू में कोनी। हाँ, या बात तो कह देंगे। और दूसरी बात बताऊं, घर ने कौन संभाला करे? बीरबानी, बीरबानी का काम हो है। मर्द का हाथ में कोनी होंदा घर, मर्द तो बाहर एक कमाण का हो है, घर ने बीरबानी संभालेगी। हाँ, या तो है ही। हाँ, तो फिर? ये मैं न्यू रखूंगी तो बता, बहू भी के करेगी बेचारी? अच्छा, बे तो कहूँ, थोड़ा नरमाई तै काम ले, मीठी मीठी बोल के सारा काम करवा और सामने से पाँव भी दबवा ले, के नाटक इतने यार। हाँ, स्याणा सही कहो, मैं उखड़ उखड़ बोलूं, बहू की ना गलती है, गलती तो सारी मेरी ही है। ये हुई ना बात, देख के सुथरी लागे बोल दी। अरे, वो बोल दे, चोटी मारा बटके, पुंडी लागे, लुगाई नहीं बोला, अच्छी को लगे करे। ठीक है स्याणा, ये मन ज्यादा शर्मिंदा ना करे, हम आगे तने डिम्पल ने कुछ ना कहूँ। शर्मिंदा? राबे तो धणी भी रावणा किसने बैठे है। मैं तन्ने कहूँ हूँ, इसमें शर्मिंदा वाली कोई बात कोनी। जब कोई और कहे ना, जब शर्मिंदा होना पड़े, बहू तेरे गल में घल जाए, जब शर्मिंदा होना पड़े। ना, मैं तो चाहे उस वाली बात तेरे थप्पड़ मारे तो भी आठ कोनी। ना, बहू तो कुछ ही ना कहंदी मने। बहू कोनी कहंदी, जब तो मैं तन्ने कहूँ हूँ, अक नरमाई तै काम लिया करे। बस मैं ही पड़ोस में एक आधी लुगाई कह दे, उनकी सीख मान बैठी। और एक बात और है, ये भी इस बहू का व्यवहार करेगी ना, जब भी तो मनदीप का रिश्ता करांगे, और आप इन्हें कह सका, म्हारा बहू देख ले, बेटियां ही डाल रखा। हाँ, या बात तो है स्याणा। अरे या बहू भी, भाई, उसका कोई सारी रिश्तेदारी में आ जाए, इसने बूझण लायक जाए। या न्यू कहे, एक तो न्यू कहे, अक मेरी सासू, मेरा सुसरा, मेरा देवर जमा बढ़िया है, ठीक ठाक सै, अच्छे माणस सै। अरे एक न्यू कहे ना, किसे को नहीं, सारे ने मेरे गैल न्यू रखे। अच्छा कोन लागे ना? न्यू तो समझदार है, मन्ने बेरा, मान तो जा। चल, एक कर ले काम, यही बात कहना था, ले आता। ना, ना, ठीक है, मैं आगे तो मेरी शिकायत ना होगी, ठीक है? शिकायत ने क्या होती इधर ही, बीर की, ठीक है। छोटी मोटी बात हो जाए। ठीक है। के बात है, बोली गत कोनी? मेरा माथा ना लागे, अपना काम कर और मन्ने मेरा काम करण दे। कोई तो राजी बोली अगर। के बात, तू इसे खानदान का बालक सै के? बहुत जिद्दी बेशरम। माँ बाबू तो इसे कोन्या जिसा तू है, और ना तेरा भाई। एक बात बता, इस घर में आण जवान तेरे जोड़ मैं ही हूँ, मैं तेरे गैल जो बात कर सकूं, किम तू मेरे तै छोटा सै, और छोटा बनकर रहा कर। कई बार कह लिया मैंने तेरे तै, पर तेरे ना कान पे जू ना रेंगती। तू बिना काम की बात करी जा। छोड़ मेरा हाथ, मैंने को छोड़। मैंने को मनदीप, हाँ तो अली सै। क्या दोली है? नहीं माने तू। इब कणा हठा दिया, हटाने की कोई जरूरत नहीं। क्या करेगा? के बात सर? देख ले बाबू, इल्जाम लगा मेरा काम का मेरा, मैं भीतर तो लिकड़ू था बाहर। अच्छा, इल्जाम लगाऊं हूँ मैं? के इल्जाम लगाया है? ले बता, आज तेरी सुणांगे। बोल, चुप क्यों हो गया? या बहू के कहण लाग रही, झोटा बोल, अर तू चुप सै, के बात सै? के कहण लाग रही है? झूठा नाम लगा मेरा बिना काम का। झूठा नाम लगा? और? चोर तू है, नीचे नजर करके बोलण लाग रहा है, मन्नै बेरा पट गया। इस बहू में चोर कौन है? बाबू, यो ना बतावै, मैं बताऊंगी। इसनै देवर कहता नहीं मन्नै शर्म आवै सै। इसका भाई घर नै कोन्या, इसनै पूरे खानदान का ध्यान राखणा चाहिए, घर कुणबा में कौन कौन सै। अर यो नू कह सै अक हाँ, तू मेरे तै राजी क्यों ना बोलती? के बात, तन्नै मैं अच्छा ना लागता के? बेशरम है, जमा नाक कटवाए। तो ये हरकत कर, तन्नै शर्म आवै है? बड्डी भाभी माँ बरगी हो सै, किते डूब के मर जा कुएं जोहड़ में, तन्नै पांदा हो तो। तन्नै एक बार भी कोनी सोच्या, अक कौन है या? अरे बाबू, या ए वजह थी, मैं घेर की तुआड़ में ना जाऊं थी। क्यों? मन्नै जीण तो ना देता। बेरा ना के मन में चाल रहा इसके, मन्नै आराम तै भी कह ली, मन्नै छो में भी समझा लिया, पर ना, बेरा ना के बड़ रहा दिमाग में तै। रहण दे, घणी स्याणी ना बणै, घाट तू भी कोनी, जो आज मेरे छोरे ऊपर इल्जाम ला रही है। पहल के कह? ठीक तो कहूँ हूँ। दिखती कोनी है बहू, तेरे स्यामी खड़ी है। अरे एक बात। माँ, मन्नै एक बात बता, के कहे तू? हैं? घाट मैं भी कोन्या? हाँ माँ, भाज भाज इसका काम करया करदी। हैं, नू कहता भाभी लत्ते धो राखे सैं। हैं, कहंदा कोनी जा, पहले धो धा के प्रेस करके तैयार राख्या करती, घर नै बड़या करता तो रोटी टेम पर तैयार पाया करती। या गलती कर दी माँ मन्नै, घणा ध्यान राख लिया। अर इब आगे तै है ना, तू ही संभालिए, मैं तो म्हारे घर नै जाऊं हूँ। डट बेटा, एक बात बताऊं, ये सारा तेरा लाड प्यार का फर्क सै। तन्नै बिगाड़्या यो छोरा, सिर पे बैठा दिया। मेरा मनदीप, मेरा मनदीप, मैं कह्या करता इस पे काम लिया कर ना, इब इसके काम करने की उम्र होई है, देख कड़ै जाण लाग रहा है। अरे बेटा, तू थारे घरां क्यों जागी? तो बाबू और के करूं, यो घर मन्नै अपना बनाने की घणी कोशिश करी, पर मेरा घर कोन्या, बेटा, और ना इस घर में रहण आले मेरे। बेटा, यो घर तेरा है और इस घर में रहणिये भी तेरे हैं। जब माणस जाम होगा तो इसकै अकल लाग जाएगी, ना अकल लागेगी ना तो इन्नै हॉस्टल में भेज दूंगा, आड़ै रखूं ही कोनी। अर कह इसनै ब्याह दूंगा, ये ले। बाबू। दो ही बात सै। बाबू, मन्नै तो न्यू समझ में ना आती, लुगाई पूरा घर नै बांध के राखै है, घर का काम भी करै है, रिश्ते भी बचा के राखै है, वा माड़ी सी देर किसे तै बोल ले तो गलत हो जा। कदे न्यू भी तो सोचो, ये माँ नै जुकर कह दी अक तू भी घाट कोन्या। माँ, तन्नै न्यू क्यों ना सोची अक के बेरा मेरे बेटा में कसूर हो? एक बार सोच के तो देखती अर पूछती, तन्नै सारा बेरा लाग जाता। या बहू के कह है? बेटी, मेरी गलती हो गई। सुण मेरी बात, तेरी गलती कोनी, माँ गलती थी या। तू इस बहू के ऊपर टोंट मारे जांदी, घर तै लिकड़ के जा है, कड़ै जा है, कुआं में पड़ै है, झेर में लिकड़ै है। तन्नै एक बार भी ना सोच्या घर का काम करै सारा। गैल गई कदे तू इसकै? गई? ना स्याणा। क्यों कोनी गई गैल? या तेरी गलती है ना? मेरी है, मैं घमंड में रही जांदी। मैं बताऊं, घमंड में कोनी, तेरे में अकल कोनी थी, दिमाग कोनी था थोड़ा भी। एक बार भी जब दिमाग तै सोच ले ना, तो इस बहू के ऊपर आज लांछन कोनी लागे। और सारी तेरी बदौलत। बाबू, बस ये माँ पै हाथ ना ठाओ, अच्छे ना लागते। अर थारा बेटा धोरै फोन कर द्यो, 2 दिन की छुट्टी लेके आ जाएंगे, और हम तो उड़ै रह लेंगे। ना, ना बेटी, कित जावै है? के करूं इब? देख लिया होगा, घर बिगड़ गया होगा। देख लिया। हाँ, तो फिर मैं या ए कोनी चाहूँ था अक मेरा घर बिगड़ै। अर स्याणी, इब के करणा है? इब तो किमे कोनी हो सकै। और स्याणे माणस कह्या करै ना, बोले फिर पछताए के हो, जब चिड़िया चुग गी खेत।